अमन रिकॉर्डिंग स्टूडियो उर्रा बाजार। अरे उगी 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 सूरज देवा काहे करता बानी दे। अरे उगी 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 सूरज देवा काहे करता बानी दे। लेके अरगिया खड़ा बानी हो काहे ना करे नी सबे। अरे उगी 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 सूरज देवा काहे करता बानी दे। जल बिच खड़ा बानी का पता शरीर हो कहाँ पतवावे सब लोग। जल्दी से आके बाबा ले लया रगिया आई के लगा ली तनी भो। ए बाबा उगी ना। हाँ हाँ जल बिच खड़ा बानी का पता शरीर हो कहाँ पतवावे सब लोग। जल्दी से आके बाबा ले लया रगिया आई के लगा ली तनी भो। सेवा मौसमी नारियलवा के साथे में ले बानी बे। अरे उगी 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 सूरज देवा काहे करता बानी दे। हाँ हाँ राजा अरुण बाबा बड़े कठुआइल लागता कि जइहे अबेगी। इतना तू देरी काहे आवे में करेला आ जाना बदरा के ची। ए बाबा दरस दिखला दी अपन आज। हाँ हाँ राजा अरुण बाबा बड़े कठुआइल लागता कि जइहे अबेगी। इतना तू देरी काहे आवे में करेला आ जाना बदरा के ची। अनिल राजन खड़ा बाड़े हो पानी भरल बा जहाँ ढेर। अरे उगी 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 सूरज देवा काहे करता बानी दे।